कल्पवृक्षसमारूढा कनकप्रभविग्रहीं दिव्याभरणसंयुक्तां वन्दे लक्ष्मीं मनोहराम्। रत्नसिंहासने दिव्या विराजन्तीं सुरार्चितां कल्पलाभप्रदात्रीं तां नमामि भक्तवत्सलाम्। सर्वकामसमृद्धायै सिद्धिकामप्रदायिनीं धनधान्यप्रदात्रीं च लक्ष्मीं वन्दे महेश्वरीम्। चिन्तामणिगुणाढ्यायै सुवर्णाभरणायुधे कामधेनुसमानायै नमः श्रीकल्पलक्ष्म्यै। स्वर्णकल्पतरुच्छायां सुधासारसमाननां भजामि निर्मलां लक्ष्मीं विशुद्धज्ञानरूपिणीम्। यस्याः पादोदकं पूतं जीवनाय प्रयोजयते सा देवी कल्पलक्ष्मी श्रियं ददातु मे सदा। नानारत्नविलिप्ताङ्गीं नवरक्ताम्बरान्वितां चिन्त्यकल्पप्रभां देवीं वन्दे सिद्धिप्रदायिनीम्। यस्याः स्मरणमात्रेण सर्वसिद्धिर्भवेत् ध्रुवं सा लक्ष्मीं कल्परूपा मे हृदि सन्निहिता सदा। कल्पवृक्षनिकाशाङ्गीं शुभ्रवर्णां शुभप्रदां भवबन्धविमोक्षाय नमामि करुणामयीम्। भ्रान्तचेतसि लोकस्य यस्या ध्यानं प्रबोधकं सा देवी मुक्तिदात्रीं च सदा मम मनः स्थिता। कल्पद्रुं समालक्ष्मी सर्वत्र सम्प्रकाशिनी तामहं शरणं यामि न मे दुःखं पुनः क्वचित्। सर्वदुःखनिवारिण्यै सर्वसम्पत्प्रदायिन्यै ममास्तु तां शुभां लक्ष्मीं नित्यं हृदयमन्दिरे। स्वर्णवृक्षमयी देवी स्वर्णसिंहासनास्थिता स्वर्णाभरणसम्पूर्णा नमस्ते स्वर्णरूपिणी। अनङ्गसदृशा बाला रूपेण मनोहारिणी सर्वसौन्दर्यसम्पूर्णा कल्पलक्ष्मी नमोऽस्तु ते। धन्दाधर्मदा दिव्या यशोदा योगवर्धिनी वृक्षरूपा वरारोहे वन्दे त्वां वरदायिनीम्। सुरासुरेः सुपूज्यां तां साधुजने सदा नुतां कल्पकल्पविनिर्मुक्तां वन्दे मां पावनीं श्रियम्। हिरण्यवर्णां हरिणीं मेतां श्रीं चिन्मयीं परां वृक्षशृङ्गारिणीं वन्दे विश्वमातरमम्बिकाम्। मङ्गलानां मङ्गला त्वं पुण्यानां फलदायिनीं
भक्तकामप्रपूर्त्यर्थं कल्परूपे नमोऽस्तु ते। यस्यापर्णसमीपस्थो मुनिः योगमवाप्नुयात् सा लक्ष्मी कल्पवल्ली मे दृढं सन्निहिता भवेत्। कामवर्षिणी कल्पेशी कामधेनुस्वरूपिणी सर्वेषां वरदायिन्यै नमः श्रीकल्पलक्ष्मै। सिद्धिबुद्धिप्रदात्री त्वं सुवर्णगिरिनन्दिनी श्रवणात् पातकं नाशं यास्यत्येव न संशय। भवसागरसम्भ्रान्तान् जीवनाय च चिन्मयी कल्पलक्ष्मी कृपां कुरु मामुद्धरसु दुस्तरात्। यस्यादर्शनमात्रेण दारिद्र्यं यान्ति नाशनं सा मे भक्तिपथे नित्यं नित्या कल्पलतेव धार्यताम्। अश्वारूढा गजारूढा सिंहरूढा तथा परां कल्पवृक्षरस्थस्था तां लक्ष्मीं वन्दे पुनः पुनः। विप्रपूज्यां विशुद्धात्मा विष्णुपत्नी वरप्रदा कल्परूपिणी कल्याणी त्वं मे स्यान्मङ्गलप्रदा। कान्तिसौरभ्ययुक्ताङ्गीं रत्नाभरणभूषितां कल्पसेतुं समारूढां नमामि श्रियमम्बिकाम्। आयुर्वृद्धिप्रदां देवीं बलवैभववर्धिनीं दुःस्वप्ननाशिनीं लक्ष्मीं कल्परूपां नमाम्यहम्। वन्द्यां योगीश्वरेन्द्रैश्च सेवितां सिद्धिसाधने कल्पलक्ष्मीं परां शुभ्रां नमामि भक्तवत्सलां। कल्पद्रुमाधिपारूढां सुधासिन्धुसमुद्भवां भवभीतिहरां देवीं नमामि वरदां श्रियम्। क्रीडासक्तां कृतानन्दां कनकद्वीपवासिनीं सर्वसम्पत्प्रदां लक्ष्मीं कल्पवृक्षनिवासिनीं। कल्पसारसमुत्फुल्लां करुणारससागरां शरणागतवत्सलां तां नमामि श्रीमहेश्वरीम्। वृक्षवल्ली समायुक्ता देवदारुप्रभामयी भक्तकान्तारनिर्मुक्ता कल्पलक्ष्मी नमोऽस्तु ते। नित्यपुष्पार्चिता देवी नानाफलसमन्विता कल्पतल्पस्थितां लक्ष्मीं वन्दे चित्तविलासिनीम्। योगिनां ध्यानगम्यां च ऋषीणां पूज्यपादुकां सदा सर्वगतां लक्ष्मीं नमामि विघ्ननाशिनीम्। विजयप्रदा जयदा सिद्धिदा सुरपूजिता सकलश्रेयसां मूर्तिः कल्पवृक्षनिवासिनी। दिव्यान्पानविभवां दिव्यकान्तिं विभावरीं
कल्पप्रभां कलाधारां वन्दे लक्ष्मीं मनोरमाम् काञ्चनद्रुममध्ये देवी काञ्चनाङ्गी सुमङ्गला काञ्चनार्घ्ये नित्यपूज्या कल्पलक्ष्मी नमोऽस्तुते। विपुलैः फलवृक्षैश्च सेव्यमानां सुवृत्तिभिः सर्वलोकहितार्थायै कल्पलक्ष्मीं नमो नमः। नित्यानन्दस्वरूपायै नित्यध्यानपराजनै कल्पलक्ष्मै नमस्तुभ्यं सर्वसम्पत्स्वरूपिणी। यत्र या स्थिता लक्ष्मी सा कल्पत्वेन दीप्यते तस्यै नमो नमस्तुभ्यं विश्वधात्री सनातनी। शिवविष्णुः पराशक्ति श्रीवृक्षारूढविग्रहा सर्वतीर्थप्रभा देवी कल्पलक्ष्मी नमोऽस्तुते। शृङ्गारमयी शान्ता समृद्धिर्मङ्गलप्रदा कल्परूपेण सञ्चिता या सतुष्टिं प्रयच्छति। दृष्ट्वा तामधुनां लक्ष्मीं दृष्टिदोषो न जायते दीनोऽपि सम्पदं यास्येत् संसारे च विमुच्यते। चिन्मुद्रामुद्रिताङ्घ्रिं तां चिदानन्दघनां परां योगिनां ध्येयवरदां कल्पलक्ष्मीं नमाम्यहम्। कल्पकाण्डविलासिन्या करुणारूपधारिण्या कान्तिकल्पलते लक्ष्म्यां स्तुतिं कल्यते जनः।